हेलो सा, राम राम। तो मारे जाणो तो मारवाड़, मारवाड़ जावा वास्ते चेन्नई थी जोधपुर वास्ते डायरेक्ट फ्लाइट नी थी, तो मैं लीधी चेन्नई थी मुंबई ने मुंबई थी जोधपुर। जोधपुर फ्लाइट अण वास्ते लीधी कि नवो नवो एयरपोर्ट हुओ है, तो होस्यो कि नवा एयरपोर्ट ने देखने आवो। ज्यूं एयरपोर्ट माथे आयो, एयरपोर्ट माथे आयो तो अचानक मारे नजर पड़ी है बे जणा जा रिया अणो माथे। ज्यूं धके जाइन बस रे मां बैठो तो बस रे मां देखियो कि अरे, ये तो तमिल हीरो है विजय सेतुपति। अतरो खुश हुओ कि आज मारे हाथे विजय सेतुपति मारे फ्लाइट में है। ज्यूं बस थी नीचे उतरिया, सर ने की सर एक फोटो, तो सर के ले मूं थारो फोटो पाड़ूं। फोन लीधु, फोटो पाड़ियो। पछे गया फ्लाइट में, फ्लाइट में जाए सर बिजनेस क्लास में टिकट थी, विजय सेतुपति बैठा सीट माथे और मूं गयो मारे सीट माथे। ज्यूं मुंबई लैंड हुओ, बारे बाळो खतरनाक वे रियो वरसाद। पछे गयो एयरपोर्ट माथे, सर थी पासो मळियो, सर ने की मैं कि थोरा हाथे फोटो बराबर नी आयो, तो पासो हावळ पाड़ियो फोटो। पछे सर कहे कि तू यार फोन जेब में घाल, आपी करो बात। पछे सर मन कहे कि तू कटा ती है, कांई बीजी बात कीधी। सर ने मैं अतरा तंग कीधा कि सर माथी हुआ पूरा तंग। पछे मन कहे कि थारे कटे फ्लाइट है, मैं की मारे जाणो जोधपुर। जोधपुर फ्लाइट वास्ते लेट वेतो तो मूं हुओ रवाने। रवाना वेता वेता मैं कीधो वीडियो चालू, तो सर मन हाथा जोड़ी कहे, अरे भाई तू हमें गम खा ने तू जा, थारा फ्लाइट लेट भी हुई। पछे मन वटा ती मूं निकलियो ने जोधपुर वास्ते रवाने।